अगर आप भी चाहते हैं यमुना म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना ना भूलें। म्यूजिक बाय बीटीएस प्रेमी। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हर पल हर घड़ी हमके निरेखे, हर पल हर घड़ी हमके निरेखे, कि भतरा जतरा बनावेले ढोढ़ी पे चुमा लेके, कि भतरा जतरा बनावेले ढोढ़ी पे चुमा लेके। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। मन जो गम मिलल बा हमारो भतरा, करेला दिन रात प्यार रे, करेला दिन रात प्यार रे। कुछहू के कमी न होके देवेला, करेला पूरा शौक सिंगार रे। बानी बहुत खुश हमहू दिलावा लगा के, बानी बहुत खुश हमहू दिलवा लगा के, कि भतरा जतरा बनावेले ढोढ़ी पे चुमा लेके, कि भतरा जतरा बनावेले ढोढ़ी पे चुमा लेके। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। विकास बवाली हमारो सजनमा हवे बहुते सुंदर रे, हवे बहुते सुंदर। विकास अनीसा मुखिया जितेंद्र कहेले बहुते सुंदर रे। देखली सपनाई रानी बने के, देखली सपनाई रानी बने के, कि भतरा जतरा बनावेले ढोढ़ी पे चुमा लेके, कि भतरा जतरा बनावेले ढोढ़ी पे चुमा लेके। हर पल हर घड़ी हमके निरेखे, कि भतरा जतरा बनावेले ढोढ़ी पे चुमा लेके, कि भतरा जतरा बनावेले ढोढ़ी पे चुमा लेके। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो